नमस्कार दोस्तों, मां चांदनी नेभनाणी सिंधी न्यूज़ में तव्हांजो स्वागत आहे। पहिरीं ॾिसूं अॼु जूं मुख्य ख़बरूं। बराक ओबामा आहे भारत जे दौरे ते। गांधीधाम में निकिती आहे विशाल गीता यात्रा। नरेंद्र मोदी डिजिटल ऐप ते ज़ालुनि सां कई चर्चा। स्केटिंग में सूरत जी फलक के मिलियो आहे गोल्ड मेडल। अभिनेता राज बब्बर सूरत में कयो आहे इलेक्शन जो प्रचार। उल्हासनगर में प्लास्टिक जो त्याग करण लाइ माण्हुनि खे कई वई आहे अपील। मोदीअ जे भाषण ते क्षत्रिय ऐं पटेल समाज थी आहे खफ़ा। अमेरिका जे पूर्व राष्ट्रपति बराक ओबामा भारत जी मुलाकात ते आयल आहे। अमेरिका जे पूर्व राष्ट्रपति बराक ओबामा हाल में भारत जे दौरे ते आयल आहे। ओबामा कल दिल्लीअ जे टाउन हॉल में 300 जवाननि सां गॾु चर्चा विमर्श कयो। हुन भारत जे प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदीअ सां पिण मुलाकात कई। हुन पंहिंजे भारत जे संबंधनि खे वरी हिकु दफ़ो गहराईअ सां पंहिंजो मञियो आहे। भारत जे अर्थशास्त्रीय ऐं पूर्व प्रधानमंत्री मनमोहन सिंह जी हुन काफ़ी साराह पिण कई। गांधीधाम में कृष्ण परिवार तरफा एक विशाल गीता यात्रा जो आयोजन किया वियो आहे। गांधीधाम में कृष्ण परिवार तरफा एक विशाल गीता यात्रा कढी वई, जंहिंमें हजारे औरतुनि जे मथे ते मटको ऐं गीता रखी करे उन्हनि खे उन में जोड़ियो वियो। शहर में निकतल गीता यात्रा के माण्हुनि श्रद्धा सां स्वागत पिण कयो।
जयंती शोभा यात्रा में आप सभी का आगे स्वागत है। 5155 वर्ष की जयंती के उपलक्ष्य में भारत के शोभा यात्रा कार्यक्रम के प्रमुख के की भारत माता की वंदे वंदे वंदे। सभी नगरवासियों को सूचना देते हुए हर्ष होता है, आज पतित पावनी माँ गीता की 5155वीं जयंती है और इस विशाल शोभा यात्रा में सभी नगरवासियों का हार्दिक स्वागत है। आज इस विशाल शोभा यात्रा में सब छोटे बड़े भाई बहन वयोवृद्ध सभी ભગવદ ગીતા ઘરેણા રૂપી દરેકના ઘરે પહોંચે અને જન જન ઘરની દરેક વ્યક્તિ આ ગીતાજીનું ગાન કરે, ઘર ઘર ગીતા પડે અને આ જે ગ્રંથ નહીં મહાગ્રંથ છે એ જન લોકો સુધી પહોંચાડવાનો અમારો ઉદ્દેશ્ય છે અને અમે લોકો સુધી પહોંચાડ્યો છે। છેલ્લા 3 થી 10 વર્ષથી જે જોડાયેલા છે એને બધાને જોડ્યા છે। જોડવાનું કામ અમને પરમાત્માએ નિમિત્ત બનાવી અને આપ્યું છે તો અમે લોકો સુધી આ કાર્ય પહોંચાડીએ છીએ અને જન જન ગીતા ગાયે જીવો ગીતા અમારા સદગુરુ પરમ પૂજ્ય વિશ્વ વંદનીય વિભૂતિ એવા મહાન અમારા સંત જ્ઞાનાનંદજી મહારાજ આજ બપોરે 12 વાગે આખા વિશ્વમાં આ જગત જનની મા ગીતાના શ્લોક રૂપી દરેકના હોઠ ઉપર દરેકના હાથમાં આ ગીતાજીનું ગાન થશે અને સૌ જ્ઞાનાનંદજી મહારાજ એટલે કે વિશ્વના પરમ પૂજ્ય સદગુરુની સાથે અમે બધા સૌ સાથે મળી અને આ યોગ ગીતા, ધર્મ ગીતા, કર્મ ગીતા બધાનું સાથે મળી અને ગાન કરીશું। આ ગીતાજીના આજની નવયુવાન પેઢીના એક જણના હોઠ ઉપર એક શ્લોકનું ગાન થાય, એક શ્લોકનો અર્થ સમજી શકે અને આજની યુવા પેઢી જેને આધ્યાત્મિક તરફ વાળવા માટે અમારો ખાસ પ્રયાસ છે। કારણ કે જન જન સુધી લોકોના ઘર સુધી તો ગીતા પહોંચાડી છે પણ લોકો આજની યુવા ચેતનાઓ સુધી અમે આ ગીતા પહોંચાડવાનો અમારો આ ભાગવત કાર્ય છે અને આ કાર્યમાં અમને લોકોનો ગાંધીધામ, આદિપુર, અંજાર સર્વ લોકોનો ખૂબ સાથ અને સહકાર મળ્યો છે। મેડમ આજે આ અમારું કાર્ય એટલું સરસ મળ્યું છે કે દરેક સ્કૂલના વિદ્યાર્થીઓ, પ્રિન્સિપાલો અને દરેક મહિલા મંડળની બહેનો સાથે મળી અને ખૂબ સાથ અને સહકાર સાથે આ અદ્ભુત કાર્ય આ ગીતા જયંતિ 5155મું વર્ષ ચાલે છે। આજે કચ્છની ધરા ઉપર, કચ્છની ધરતી ઉપર આ પહેલું છે કે પહેલી જ વાર આ મહાશોભા યાત્રાનું અમે આયોજન કર્યું છે। પરમાત્માએ અમને નિમિત્ત બનાવ્યા છે, અમારા સદગુરુના આશીર્વાદ છે, એમનો સંદેશ છે, અમે લોકો સુધી પહોંચાડવાનો પ્રયાસ કરીએ છીએ, લોકો સુધી પહોંચ્યો છે। અમારો આ પ્રયાસ સફળ થયો છે માટે જે ચેનલો વાળા, જે ન્યૂઝવાળા, પ્રેસવાળાઓનો પણ અમે હૃદયપૂર્વક આભાર માનીએ છીએ। સૌને અમારા શ્રી કૃષ્ણ પરિવાર તરફથી જય શ્રી કૃષ્ણ।
डिजिटल ऐप ते नरेंद्र मोदी भावनगर जे औरतुनि सां विचार विमर्श ऐं चर्चा कई। भारत खे डिजिटल बनाइण लाइ मेहनत करणी पवंदी, इहे प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी भावनगर जे औरतुनि सां अहिड़े क़िस्म जी चर्चा पिण कई। हुननि जूं समस्याऊं जो हल कढण लाइ भाजपा उम्मीदवारनि खे पिण चयो वियो। આજે નરેન્દ્રભાઈ ઓડિયો બ્રિજ દ્વારા એટલે કે એક નવી ટેકનોલોજી, આ ટેકનોલોજી દ્વારા કદાચ વિશ્વનો એવો પહેલો નેતા છે કે જે પોતાના પાર્ટીના નાનામાં નાના કાર્યકર્તા જિલ્લા નહીં, તાલુકા નહીં, ગામડાના બેઠેલી મહિલા સાથે ડાયરેક્ટ વાત કરવાના છે, એમને માર્ગદર્શન પણ આપવાના છે અને એમના કોઈ પ્રશ્નો અથવા મૂંઝવણો જે રજૂ કરશે તો એનો પણ ઉકેલ એ લોકો નરેન્દ્રભાઈ આપવાના છે। અને મને આનંદ છે કે અમારા આવા સર્વોચ્ચ સ્થાન ઉપર બેઠેલા વિશ્વજનનું નેતૃત્વ સ્વીકારવા માટે આજે તલસી રહ્યું છે એવા નેતા અમારા જેવા અથવા તો અમારા પાર્ટીના નાનામાં નાના કાર્યકરને સંબોધવાના છે અને માર્ગદર્શન આપવાના છે। એનો અમને બધા જ મહિલા મોરચાના ગુજરાતની મહિલાઓ, ભાવનગરની મહિલાઓ અને અહીં ભાવનગર શહેરની મહિલાઓ ખૂબ ઉત્સાહિત પ્રોત્સાહિત છે। सूरत जी फलक ठाकियावाणी स्केटिंग में गोल्ड मेडल प्राप्त किया है ऐं सिंधियुनि जो शान वधायो आहे। भोपाल में थियल स्केटिंग कॉम्पिटिशन में उनखे इनाम ॾिनो वियो। सूरत में सेकंड स्टैंडर्ड में अभ्यास कंदड़ फलक गोल्ड मेडल हासिल करे सिंधी समाज जो नालो रोशन कियो आहे। फलक के हिन फील्ड में अॻियां वधण लाइ संदसि माता पिता ॾाढो प्रोत्साहन ॾेई रहिया आहिनि। और यही वजह है कि सारे समाज के लोग आज के प्रति यही कारण है कि एक हर जगह बदलाव की लहर, चाहे वो दलित समाज हो, चाहे वो पाटीदार समाज हो, चाहे वो मुस्लिम हो, गुजरात का नेता कहते थे। दुख होता है अगर वो गुजरात के बेटे हैं तो पाटीदारों के जो चौथा बच्चे मारे गए पुलिस के तांडव ने का सामना कराया, उनके परिवारों को दुख पहुंचाया, क्या वो गुजरात के बेटे उल्हासनगर में प्लास्टिक जा झबला न यूज़ करण लाइ माण्हुनि खे कई वई आहे अपील, छो जो प्लास्टिक माण्हुनि जे लाइ हानिकारक आहे ऐं उन्हनि जे वापराइण सां माण्हुनि खे केतिरियूं बीमारियूं थी सघनि थियूं। इन करे उल्हासनगर में प्लास्टिक जो त्याग करण लाइ संस्थाउनि पारां अपील कई वई आहे। भ्रष्टाचार, महंगाई, लोकपाल बिल, इन सब के लिए तो धरने कर लिए। अब वक्त है। जी हाँ, प्लास्टिक बैग का टाटा बाय बाय। क्यों करोगे टाटा बाय बाय? करना चाहिए उपयोग, कर रहे हैं दुरुपयोग। नदी नाले, हवा पानी सब हो रहे हैं दूषित। भैया अब तो बस कर लो। से नो टू प्लास्टिक। प्लास्टिक न बाबा ना, कृपया प्लास्टिक थैलियों का उपयोग ना करें।
प्लास्टिक पिशव्यांचा वापर करू नका। यही है हमारा अनुरोध। सिंधु सर्किल स्टूडेंट विंग की ओर से हम कहना चाहते हैं से नो टू प्लास्टिक। आना न भूलिए 3 दिसंबर। आइए हमारे साथ इस मुहिम में जुड़िए, कुदरत और पर्यावरण को बचाइए। से नो टू प्लास्टिक। मानगढ़ हत्याकांड जे मोदीअ जे कयल निवेदन ते क्षत्रिय ऐं पटेल समाज में रोष फैलियल आहे। पालीताणा जे सभा में पीएम मोदीअ मानगढ़ में थियल हत्याकांड के याद करे पटेल ऐं क्षत्रिय समाज की नाराजगी जो सामनो करणो पियो आहे। भावनगर में बिनी समाजन जे आगेवानन प्रेस कॉन्फ्रेंस करे मोदीअ जे हिन निवेदन जो विरोध कयो आहे ऐं उन्हनि ईअं पिणु चयो आहे मोदी माफ़ी न वठे त कारा झंडा उते फहिराया वेंदा ऐं अहिड़ी पिणु धमकी ॾिनी आहे त हू उन जो विरोध पिणु कंदा। सत्यावीस तारीख ने लઈને જે નરેન્દ્ર મોદીએ જે માનગઢને યાદ કરીને જે 30 વર્ષની જૂની ઘટનાને યાદ કરીને અને પાટીદાર સમાજને ક્ષત્રિય સમાજમાં વર્ગ વિગ્રહ કરવાની જે વાત કરી છે એને અમે સખ્ત શબ્દોમાં વખોડીએ છીએ। વાત કરું તો જે કૃષ્ણકુમારસિંહ જે જ્યારે ભારત દેશની અંદર પહેલું રજવાડું આપ્યું હોય એ જિલ્લાની અંદર આવીને જ્યારે આવી વર્ગ વિગ્રહની વાત કરતા હોય અને જ્યારે ફેમિલીની ગોળી અમારા પરિવાર 3-4 પેઢીથી કે 5 પેઢીથી જ્યારે ક્ષત્રિય સમાજ અને પાટીદાર ખેતીથી માંડીને અને બધા ધંધાથી સંકળાઈને ભાવનગર જિલ્લામાં જ્યારે ફેમિલીની ગોળી એક થઈને જ્યારે રહેતા હોય ત્યારે આ મોદી સાહેબ નીચલી કક્ષાની વાત કરીને ભાવનગર જિલ્લાની વર્ગ વિગ્રહ કરવાની વાત કરે છે એ અમે સખ્ત શબ્દોમાં વખોડીએ છીએ અને 4 તારીખે નરેન્દ્ર મોદી ભાવનગરમાં આવે તો ક્ષત્રિય સમાજ અને પાટીદાર સમાજ સખ્ત શબ્દોમાં વિરોધ કરશે અને કાળા ઝંડા વાવટા પણ ફરકાવશે અને રોડ રસ્તા આંદોલન કરીને અમે એનો વિરોધ નોંધાવશું। અમલ અને માનગઢ અને સમગ્ર ભાવનગર જિલ્લાની અંદર પાટીદાર સમાજ અને ક્ષત્રિય સમાજનો એક ભાણામાં હાથ છે। પરસ્પર પારિવારિક સંબંધો છે। આ સંબંધો અમે નિભાવી રહ્યા છે। 30 વર્ષ પહેલા બનેલા બનાવને આદરણીય વડાપ્રધાને ધૂળ ખંખેરી છે અને એમાં અગ્નિહોમવાનું કામ કરે છે। પણ વડાપ્રધાન સાહેબ આપ એ વાત પણ લખી રાખો કારણ કે આ બંને સમાજ સમજુ સમાજ છે અને આજે બધાના પારિવારિક સંબંધો છે। આ સંબંધો ક્યારે ભૂલાવાના નથી અને પેઢીઓથી આ સંબંધો છે। આ સંબંધ અમારા ટકાવી રાખવાના છે। આજે કોઈને કાંઈ મનદુખ નથી। એ મનદુખમાં તમે જે હિન્દુત્વની વાત કરતા આજ કોમ કે જ્ઞાતિ અને સમાજને વર્ગ વિગ્રહ ઉભા કરી કોમ વચ્ચે જ્ઞાતિ વચ્ચેનું ઘર્ષણ ઉભા કરવા માંગો છો એનો જવાબ અમે 9મી ડિસેમ્બરે આપવાના છે। ये हुई अज जू खबरों मां चांदनी नेबदाणी तवासा विदाती वठा वरी मिलंदासे सुभाणे ॾिसंदा रहो सिंधी टीवी। जय झूलेलाल। हिकिड़े ॾींहुं साईं मुंहिंजे हिकिड़े दोस्त रमेश केलनि जे लारीअ वारे खां पुछईं भाई केला कहिड़ो अघु ॾिना अथई? गाॾे वारे चईंसि ₹1 किलो। मुंहिंजे दोस्त चईंसि यार 60 पैसे ॾियणो हुजई त ॾे। ख़बर अथव गाॾे वारे छा चईंसि? 60 पैसे में त केले जी खल मिलंदी आहे। मुंहिंजो दोस्त बि साईं ॾाढो सियाणो चईंसि हीअं कर इहा केले जी खल तूं रख ऐं 40 पैसे में केलो मूंखे ॾे। साईं चवंदा न आहिनि सिंधी माना ॾाढा सियाणा। साईं हिकिड़े ॾींहुं हिकिड़ो सिंधी काको रोड ते बीह रहियो ऐं जेका रिक्शा लंघे पई उनखे बीहारे पियो। 3-4 रिक्शाऊं बीठियूं ई कोन। नेठि हिकु रिक्शा बीठी ऐं रिक्शा वारे खे चईंसि अरे बाबा गुरुद्वारे जाएगा?
चई हाँ क्यों नहीं जाएगा। काके छाके तकड़ में वनी थैली में टिफिन कढी आयो ए चईस अरे गुरुद्वारे जाएगा तो उधर से लंगर से मेरी रोटी भरा के लाएगा। साईं चवंदा आहिनि न खुदा मेहरबान त गधा पहलवान। साईं हिकिड़ो फ़क़ीर हो रोज़ बीख पिनंदो हुयो ऐं बीख पिनी करे रोटी खाईंदो हुयो ऐं उन मां जेको कुझु बचंदो होसि न उन मां हिकु लॉटरीअ जी टिकट वठंदो। हिकु ॾींहुं साईं उन जा 10 लख रुपया लॉटरीअ में लॻा। फ़क़ीर जा 10 लख लॉटरीअ में लॻा माना सम्झो फ़क़ीर केॾो ख़ुशि हूंदो। पर साईं उन कई दिमाग़ खां कमु। उन छा कयईं हिकिड़ो मंदरु ठारायईं ऐं उन मंदर जे ॿाहिरां वेही करे पाण बीख पिनंदो त ॿिए फ़क़ीर चईंसि लॉटरी खुले मंदरु ठाराए अड़े बंगलो किथे ठाराए आ कार बार वठे आ त कुझु सम्झ में बि अचे आ। ख़बर अथव उन फ़क़ीर छा चईंसि ही मंदर बि मुंहिंजो बीख पिनण वारो बि मां त थी न मुंहिंजी मोनोबाली। साईं हिकिड़े ॾींहुं 2 दोस्त पाण में गॾिया पाण में ॻाल्हियूं करण लॻा। हिकिड़े दोस्त ॿिए दोस्त खे चयो यार दुनिया में सभ खां वधीक विस्फोटक शइ कहिड़ी आ। ॿिए घबराइजी करे जवाब ॾिनईसि यार घरवारीअ जा ॻोढ़ा ऐं पासे वारीअ जी मुस्कुरा।